हाय हाय जेठानी, सब बने बने या? हव बहिनी, बने बने या। हाँ, हमू मन सब बने बने बहिनी। भाई, तोर बर तो बने बने साली ले हे वो, तोर भाई हा। का साली लिस वो तुहर घर? हमर बर तो यहाँ देख 1000 वाला साड़ी ले, 1000 वाला। अई। बहुत ही सुंदर हे हमर भाई हे ना, बहुत रईस हे गोई, मस्त चीज हे, धन हे, दौलत हे, सब चीज हे यार। हाँ। हाँ, सब चीज हे दई हमर घर तो। तोर बर कैसने वाला साली दे हे बहिनी, कैसे नहीं देखावस वो? हमर घर कहाँ नहीं वो, हमर घर तो 200 के साड़ी ले हे। तोर बर तो 1000 वाला ले होही तोर भाई हा। आज 500 के साड़ी ले बनी जाने, 200 के साड़ी ले हे हमर घर तो भाई मन हा। तार दई, कैसे गोठियाथस ते हा? बस 200 वाला साड़ी ले हे वो तोर भाई हा। दाई निच्चट कंजूस हे, निच्चट कंजूस हे। ना 1000 वाला साड़ी ले बर कब्भू नहीं जाने। अतना कंजूस हे, 200 वाला साड़ी ले हे, बने 1000 के, 1500, 2000 के साड़ी लेतिस, त 200 गतर के साड़ी ले हे। हाँ, 200 के साड़ी ले हे। बहू का आदमी हे दादा, इसने काकरो घर नहीं लेवत होही, ततका पन हे तोर भाई हा। निच्चट के कंजूस हे, तइसे लागत हे। हे भगवान, मोला अतना गरीब काबर बनास भगवान, जो मोर बहिनी बर मैं 1000 वाला साड़ी नहीं ले सकत हूँ भगवान। मैं दुनिया ला का मुँह देखाहूँ भगवान? ना मोर घर चीज हे, गाड़ी हे, घोड़ा हे, ना धन हे, दौलत हे, मैं का करूँ भगवान? 100 रुपया कमात हूँ, मजदूरी करके त खावत हूँ भगवान। मोर बहिनी बर मैं कैसे 1000 वाला साड़ी लूँ भगवान? ते मोला काबर गरीब बना दे हस भगवान? मोला काबर गरीब बना दे हस भगवान? मैं का गलती करे रहे हूँ? मोला कुछ समझ नहीं आते भगवान। अब मैं नहीं जी सकूँ भगवान। मैं अइसन अपन भाई के कमाई ला अइसन ठोकर मारही, अइसन बहिनी मैं कभी नहीं देखे रहे हूँ भगवान। अब मैं दुनिया में जी के का करूँ भगवान? कइसे छुटाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मैया वो, ओ, ओ मैया ओ। कइसे छुटाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला।